दर्शक बंधु मुझे सारस्वणा बजार राखी तो चलतु व्यवसाय टे बुझा जे जार अलग अलग रेट रही ना वर्षाटा आसूँ ना ओम राखी सेटा केते टका लगा से राखीटा 5 टका लगा आ गोटे এইটা ये 5 ये 5 ये 5 ये भी 5 टका और 5 टका ये 5 ये 5 ये सब 10 वाला तापर आउरी 10 ये सब 10 वाला देखो एटे जेते सब सब 10 वाला ये 10 ये पछाड़ को अछि 20 40 30 20 30 40 10 वाला राखी टे देखो ठीक है 10 वाला आ 20 30 जो कहलो 20 20 30 टका अच्छा और सामना पट रही क्या सही 30 40 अच्छे ना आ राखीटा 250 टका 250 टका वाला राखी ना आ फुल गुड़ा 20 टका 30 20 टका 30 टका आ गुड़ा गुड़ा भी सही 30 40 ना आ गुड़ा ये 30 टका 20 टका 30 टका 20 टका लखे ना दुकान एड्रेसटा पूरा स्टाइल पॉइंट ओम राखी सेंटर सारसकणा मेन रोड सामने मेन रोड सामना तीनाथ मंदिर सामना केत खोला रोचे कि दिन सारा खोला रोचे खोला रोचे ना तो राखीटा टे देखा ना 10 टका वाला ना खोला रोचे सकाल 5 रु राति 10टा पर्यंत खोला रोचे ना 8टा भल भल राखी पूरा ना तो जो मैंने आसपा चाहते सारस्वणा को दुकान ना कहले ओम राखी स्टाइल पॉइंट ओम राखी स्टाइल पॉइंट